मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज अपन रायपुर स्थित निवास कार्यालय म 1,35,104 शिक्षित बेरोजगार हितग्राही मन के खाता म 35 करोड़ 48 लाख 7,500 रुपए के बेरोजगारी भत्ता उनकर खाता म सीधा ऑनलाइन तरीका से जमा कराइन। बेरोजगारी भत्ता योजना के अंतर्गत अभी तक के छह किस्त म जम्मो हितग्राही मन ला 182 करोड़ 50 लाख रुपए के राशि दे जा चुके हे। बेरोजगारी भत्ता योजना के अंतर्गत अप्रैल महीना से अब तक के 2,01,450 आवेदन प्राप्त होए रहिस हे, जेमा 94 प्रतिशत लोगन मन के आवेदन स्वीकार होकर के करीबन 1,80,000 युवा मन ला बेरोजगारी भत्ता अभी तक के दे जात हे। ये मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि युवा मन ला बेरोजगारी भत्ता दे करके केवल आर्थिक रूप से मदद करे के लक्ष्य नहीं हे, बल्कि ओमन ला स्वरोजगार के दिशा में प्रेरित करना भी सरकार के उद्देश्य हे। संगे संग ओमन के कौशल विकास भी होना चाहिए, जेखर बर सरकार डहार ले लगातार प्रयास करे जात हे। उनकर कहना रहिसे कि आईटीआई के अलावा प्रदेश के अलग-अलग विभाग म अभी भर्ती के बहुत प्रक्रिया पूरा होना हे, जेमा प्रदेश में करीब 25 से 30 हजार युवा मन ला रोजगार के संभावना पैदा होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।